जय कोचम जय हो तो, लपुंग लपुंग भों भों हंतोर, हुक्का फुक्का से मिले तो, सियान साधु संत के कहना ल मान। गाँव के सियान साधु। राखेला राख पारा दुई झने डौकी, राखेला राख पारा दुई झने डौकी। छोटकी हा बहला धरे, बड़की धरे लौकी। मोर मरना होगे रे भाई, नइ बाँचव गौकी। मोर मरना होगे रे भाई, नइ बाँचव गौकी। मोर मरना होगे गा भैया, नइ बाँचव गौकी। ए भाई, ए भाई, सुनो, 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 सुनो। भारी नाचत तो, भारी खुश लागत हस तैं तो। हाँ, थोड़ा सा खुशी होना चाहिए ना। काम करत हन ना बहुत, मतलब बहुत ही मेहनत के काम करत हन, मतलब एकदम ऑफिस वाला हाँ, सुन, सुन, सुन। हाँ, तो मैं तोला पाँच छह दिन होगे ना, पूछे हँव मैं तो का नहीं, तैं का काम करथस करके? हाँ, पूछे तो है। तो तैं बतात का नहीं यार? देख। कहीं तैं गलत काम तो ना करत? पर्सनल चीज ला नहीं बताना चाहिए, जाने? तो मैं तो बताहूँ गा एकदम। तो पसीना कैसे छूटेगा? वो है ना, वो काम है ना, हाँ। बहुत ही एकदम मजे वाला काम है। अउ एसी वेसी लगे रहिथे ऑफिस में, हाँ। तब घलो वो काट नहीं खाए मोर ऊपर। बहुत हॉट आदमी है, गरम वाला। तो, एक आध दिन आओ फिर का तोर ऑफिस। ए, रुक ना गा, मैं बताहूँ तोला गा, तो चाहिए का जॉब? हाँ, हाँ। हाँ, तो मैं तोला बताहूँ पीछू डहर ले, ठीक है? हाँ। ले, ठीक है, तो मैं अभी बूता जाहूँ। और हाँ, तो नाच गाना मत कर, चुपचाप जा बूता। अरे गा, ओकर तो टाइम हो गया ना, तैयार होता मैं, हाँ। हाँ। हाँ, वो दे देख ना, 2:45। कुछ तो गड़बड़ हे। जब्बड़ ऑफिस आइस गा। तो ऑफिस जाथों कहत रहे ना नीचे में। गजब बेइज्जती है। वो मैं तो बहुत फेंकत रहे, जैसे काम करथों वैसे काम करथों कहिके। और बहुत बड़े ऑफिस हे तो, वो कपड़ा धोबी? कतना मिले? सैलरी कतना? 10,000 देते हैं। 10,000 देते हैं? हाँ। हाँ। थोड़ा सा मैं स्टाइल मारत रहेंव गा। हाँ, वही ला, वही साफ साफ बता देते ना, ऐसे काटिंग मारत रहे। बेइज्जती हो जाई तो हाथ में। हाँ, तो हो तो गया कि बेइज्जती। गजब बेइज्जती है। धो भाई ये कपड़ा।